सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। महाराष्ट्र में अभी उठा पटक जारी। बीजेपी शिंदे गुट के साथे मिलके बना सकऽ हे सरकार। बिहार में जुलाई के अंत में करावल जाए जाति आधारित गणना। अग्निपथ के लेके बिहार विधानमंडल में विपक्षी कैलन हंगामा। विधानसभा कुल्लम 27 मिनट चल सकल। प्रोफेसर रामदरस मिश्र के उनकर कविता संग्रह मैं तो यहाँ हूँ लेल भेटायल 31वां सरस्वती सम्मान। बिहार के प्रशिक्षण महाविद्यालय में 356 गो व्याख्याता के नियुक्ति कैल गेल। आटा के बाद अब चाउर के दाम में भी 10% के बढ़ोतरी कैल गेल। उत्तराखंड के भीमताल में बदरी फटल, घर में घुसल मलबा। पालीगंज के पसौढ़ा गांव के बधार से भेटायल 500 और हजार रुपया के लाखों रुपया के नोट। समस्तीपुर के बीरपुर गांव में तालाब में डूबे से 3 गो लड़की के हो गए मौत। रूस यूक्रेन के बीच लड़ाई जारी। यूक्रेन के मॉल पर रूस दागल मिसाइल, 2 आदमी के है मौत के खबर। अमेरिका के डेट्रॉय में एगो बच्चा के शव फ्रीजर में भेटाई, माय पर आरोप गठित। G7 के देश रूस पर आओ प्रतिबंध लगावे पर हो गलन सहमत। कनाडा उत्सव में भारत के लड़ाकू पतंग के रहल जलवा। यूरोप में गैस के हो रहा है भारी किल्लत। गया के बेलागंज से 30 लाख के दारू के साथे बाप बेटा समेत 3 आदमी के कैल गए गिरफ्तार। बोध गया में 2.5 करोड़ के हीरोइन के साथे 3 गो तस्कर के पुलिस कैला गिरफ्तार। कोरोना के चौथा लहर में गया जिला में पहला मौत हो गई। गया जिला में अबले न बरसल बदरी, धान के बिचड़ा तक सूख रहा है। यहाँ सामान्य से 75% कम होए लगे पानी। करोड़ों के घोटाला में गया के do के मिली भगत के हो सका है जल्दी खुलासा। बज़्मे राही 315 के आयोजन करीमगंज में कैल गेल, जकर अध्यक्षता गुफरान अशरफी और संचालन जनाब खालिक हुसैन परदेसी कैल का। और अब कुछ खेल के समाचार। श्रीलंकाई महिला टीम तीसरका T20 Bharat से जीतल, बाकी सीरीज पर कब्जा भारत जमौला। इंग्लैंड न्यूजीलैंड के तीसरका टेस्ट में 7 विकेट से हरा दिला। पहलका T20 में जगह में पानी बरस गया था, भारत आयरलैंड के 7 विकेट से हरौला। और कोलंबिया में बुल फाइटर के अखाड़ा के स्टैंड गिरे से 4 आदमी के हो गए मौत। जहाँ तक मौसम के सवाल है, मौसम विभाग तो रोज सूचना दे रहा है कि मानसून की बछर अच्छा रहा, बाकी आषाढ़ महीना बीते पर है अभी तक नीमन पानी न बरस है। गर्मी है, गर्मी से बचते, कोरोना से बचे रहे, मुंह होना पर मास्क लगाते। चले चले अपने सभी के एक बार फिर से भुलेटन का खाते। राम राम।